हालेलुया. प्रेस द लॉर्ड. Praise देवाक the Lord. आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां आमचे भितर आसा. ताचें जिवीत आमचे भितर आसा आनी हर एक दीस आमी तेचें जिवीत घेवन चलता. ते देवाक ह्या वेळार आर्गां दिवया. Hallelujah. Praise the Lord. अर्घा तुका जेजू, महिमा तुका जेजू, स्तुती तुका जेजू, वैभव तुका जेजू. अर्घा तुका पवित्र आत्म्या, महिमा तुका पवित्र आत्म्या, स्तुती तुका पवित्र आत्म्या. अर्घा तुका बाप्पा, महिमा तुका बाप्पा, स्तुती तुका बाप्पा, दिनवास तुका बाप्पा, होजाना तुका बाप्पा. मोगाच्या भाव भयणांनो, देवान आमकां परतून एकठांय केल्यान ताका वाखाणूंक, ताका दिन वासूंक. तो आमचो देव आसा आनी तो आमकां सांबाळटा. ज्या देवान ह्यो संवसार, ही पृथ्वी, आकाश निर्माण केला, तो देव आमच्या वांगडा आसा. त्या देवाक ह्या वेळार अन्य भाशेन आमी दिन वासुया. ओब्राहांत ला बाशिंद्र लांदे, लिब्राहांतो लोबो शिखांत्र लांदे, ओब्राहांतो लोबो शिखे रे बेरेबे, लिब्राहांतो रोबो सिखा माकोरा कियारा बाशिंद्र लांदे. ओ थँक यू लॉर्ड जीजस, थँक यू अब्बा फादर. ओ हालेलुया. हेब्रेवाचो 8वो अध्याय आनी पहिली वळ आमकां सांगता, आमकां सांगला तातले चड म्हत्वाचे. आमकां इतलो व्हड महायाज्ञीक आसा की तो सर्गार थोर सरेस्पराच्या शिवासना उजव्याक बसला. आनी दुसरी ओळ आमकां सांगता, तोच पवित्र जाग्याचो आनी मनशांनी न्हय पूण देवान बांदलेल्या खऱ्या तंबूचो म्हणयारी. मोगाच्या भाव भयणांनो, देवाचें उतर आमकां सांगता, आमकां एक महायाज्ञीक आसा, एक थोर महायाज्ञीक आसा. आनी तो महायाज्ञीक जेजू क्रिस्त सर्गार बापाच्या शिवासनाच्या उजव्याक बसला आनी तोच पवित्र जाग्याचो म्हणयारी जावन आसा. देवान बांदलेल्या खऱ्या तंबूचो तो म्हणयारी जावन आसा आनी तो आयज देवाच्या उजव्या हाताक बसला. देवाचें उतर आमकां सांगता, तो आमकां सुवात तयार करूंक गेला आनी तो बापाच्या उजव्या हाताक बसला. देखून आमी त्या देवा मुखार आसतल्या, कित्याक जेजू क्रिस्ताचे आमी भुरगीं आसा. ताणें आमकां विचून काडल्या आनी तो उजव्या हाताक आसा. देखून हांव आनी तूंय उजव्या हाताक आसतले, कित्याक तो अधिकार जेजू क्रिस्तान तुका आनी म्हाका दिला. त्या देवाक ह्या वेळार दिन वासुया, खुशालकाय, सामर्थ्यान तेची स्तुती करुया. वेळ ताका दिन वासूचो मोगाचें न्हू, तो वेळ ताका आराधना करूचो. परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है, सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है.
संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया। लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया। जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारे संग संग है। जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई। जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई। जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। सेनाओं का यहोवा हमारे संग संग है। याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है। समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। समुद्र को जिसने दो भागा, जंगल में से मार्ग निकाला। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है। हालेलुया, प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गा, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. सो ह्या दिसांनी आमी देवाच्या उतरा वयर उलयता आनी वेगवेगळ्या विशयान देव आमकां सांगता, आमकां सजमवणी दिता. सो ह्या दिसांनी आमी मॅथ्यू चॅप्टर 4 वर्स 4 आमी मनन करता. मातेवाचो 4 विसवर आनी 4. पूण ताणें असो प्रतिपाद केलो, पवित्र पुस्तकान आसा तें. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सो पळयात, काल आमी तुमकां
सजमावणी दितालो पवित्र आत्मा पवित्र पुस्तकान आसा तें प्रेज द लॉर्ड. कितें जावन आसा पवित्र पुस्तकान आनी कितें पवित्र पुस्तकाची ताकद जावन आसा प्रेज द लॉर्ड. कित्याक जायते पावटी आमी पवित्र पुस्तकाची ताकद सजमानाव ते देखून आमी आमचे भितरली ताकद सजमानाव प्रेज द लॉर्ड. जो मनीस पवित्र पुस्तकाची ताकद सजमता तो आपूण कोण आसा तो सजमता. हालेलुया. जो मनीस पवित्र पुस्तकाक सजमोन घेता तो मनीस देवान ह्या संवसारान तो कित्याक आसा हें सजमोन घेता प्रेज द लॉर्ड. पूण आमकां जर पवित्र पुस्तकांतली जर समज ना तर तूं कोण आसा हें पासून तुका सजमचें ना. आयज आमचे प्रेयर कितें जावन आसा ओके. आमचे प्रेयर पळोवया कशा भाशेन आसा. आमी सकाळी उठ्ठा ओके. सकाळी उठ्ठा हालेलुया म्हणटा 2-3 मिनटां हालेलुया म्हणटा प्रेज द लॉर्ड म्हणटा आनी आमी एक वर्स वाचता एक लायन वाचता आनी आमच्या कामाक भायर सरता. आनी मागीर तशें कामाक भायर सरल्या उपरांत आमचें जिवीत चलता चलता चलता. सांजे आमी घरा लागीं येता आमच्या कामाक रावता. सांजे येयल्या घरा लागीं तीस करता मागणें करता जेयता आनी आमी आमच्या परतून रुमान वचून न्हिदता. आमकां दिसता हे दिसा म्हजें जें जिवीत आसलें तें पुरो जालें. ना बाबा. पळयात लूक चॅप्टर 4 जे वेळार 17 आमी पळयता ते वेळार थंय जेजू ख्रिस्त पवित्र पुस्तक उगडटा आनी पवित्र पुस्तक उगडापी करून तो कितें म्हणटा तो वाचूंक लागता सर्वेस्पराचो आत्मो म्हजेर आसा आनी ताणें म्हाका अभिशेक केला. आनी उपरांत वाचल्या उपरांत तें बूक न्हू रेवडायता आनी म्हणटा आयज हें उतर पुरें जालें प्रेज द लॉर्ड. कितें म्हणटा सारकें सजमोन घे. आयज हें उतर पुरें जालें. आमच्या जिवितान जी पवित्र पुस्तक आसा ही उतरां रावचे पासून न्हू पुस्तकान आसोचे पासून न्हू पूण ते तुजे वरवीं पुरी जावचे पासून आसा. आमेन. तूं ज्या वेळार पवित्र पुस्तक वाचताय ओके ज्या वेळार तूं पवित्र पुस्तक वाचताय तें उतर तुजे पासत उबें रावता प्रेज द लॉर्ड. तें उतर तुजे पासत उबें रावता आनी तें उतर तुजे जिवितान भितर सरूंक सोदता प्रेज द लॉर्ड. सजमोन घे. रेवलेशन सांगता ज्या वेळार रॅप्चर जातले जेजू ख्रिस्त 1 Timothy chapter 5 क्लियर म्हणटा त्या वेळार देवदूतांचो कर्णा वाजतलो आनी संपूर्ण कायेन देवदूत मनशांका व्हरोंक येतले म्हणून क्लियर म्हणटा. भागीत पावलो क्लियर म्हणटा. सो ज्या वेळार रॅप्चर जातले आनी तेचे उपरांत 7 वर्सां रेवलेशन सांगता एंटी क्रायस्टचें राज सुरू जातलें मसी विरोधीचें राज्य. हांव तुमकां शिकयता 10:25 प्रेयराक फ्री कॉन्फरन्स एपाचेर आमी शिकयता. आमी वेगवेगळ्या भाशेन शिकयता न्हू कशा भाशेन मसी विरोधीचें राज्य सुरू जातलें ओके. तेचे उपरांत जी चर्च आसा तेचे आदी म्हटल्यार एंटी क्रायस्ट जुदेवाच्या टेम्पलान बसोच्या आदी रॅप्चर आसा आनी हें रॅप्चर जाल्या उपरांत ह्या संवसारान सैतानाचें राज सुरू जातलें. आमेन. पळयात आनी त्या वेळार हय पवित्र पुस्तक रावचें ना प्रेज द लॉर्ड. हय पवित्र पुस्तक आसोचें ना प्रेज द लॉर्ड. तुमी म्हणटले कित्याक ब्रदर कित्याक पवित्र पुस्तक जें आमी आयज वाचता तो पवित्र आत्मो कार्य करता. आमेन. आनी ज्या वेळार चर्च वयर उबारली वयतली त्या वेळार पवित्र आत्मो ह्या संवसारांत रावचो ना प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हांव कितें सांगूंक सोदता तें सजमोन घेयात. त्या वेळार जुदेव लोक 1,44,000 जे जुदेव आसतले जे यहुदी आसतले ते प्रीच करतले आख्ख्या वर्ल्डाक प्रेज द लॉर्ड. आतां पळयात ते प्रीच कशें करतले ते प्रीच करतले बाय वर्ड ऑफ गॉड प्रेज द लॉर्ड. पूण तेंच्या लागीं वर्ड ऑफ गॉड नासतले सो ती प्रीच कशें करतले हेंच हांव तुमकां सजमोन सांगता. ज्या वेळार जेजू ख्रिस्तान
लूक चॅप्टर 4 वर्स 18 म्हटला सर्वेस्पराचो आत्मो म्हजेर आसा आनी ताणें म्हाका अभिशेक केला. तें उतर वाचले उपरांत जेजून म्हटलें आयज हें उतर पुरें जालें. पळयात तुमी जीं उतरां वाचतात जर ती वाचून जर तुमच्या कुडीन वचना तर ती पुरी जावंक ना. प्रेज द लॉर्ड. बायबल ह्यो आल्तारार थेवच्या पासत ना. देवाचें उतर हें आल्तारार दवरुच्या पासत ना. देवाचें उतर तुज्या कुडीन रिगोवचें पासत आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. खंयचीच बायबलची उतरां ऑल्टरार पुरी जायनात. ती बायबलची उतरां तुज्या जिवितान पुरी जातात. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात बायबलचें उतर कितें म्हणटा. आमचो देव जिवो देव. सो जिवो देव जिव्या मनशा लागीं उलयता आनी ज्या वेळार तो उलयता तें तूं आयकताय आनी तूं उलयताय देखून देवाचो आत्मो थंय कार्य करता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात आयज एका दिसाक एक उतर आमी बाय हार्ट केलें. एका दिसाक एक उतर आमी बाय हार्ट केलें. आयज 365 दिसा 365 देवाची उतरां बाय हार्ट जातलीं. पूण कितलीं जाणां करतात. ना करना. कित्याक आमचें जें पवित्र पुस्तक आसा तेका एक आमी फॉर्मेलिटी पुस्तक म्हणून दवरला. प्रेज. एक रिलिजियस पुस्तक म्हणून. दीस इज नॉट अ रिलिजियस बूक. आमेन. हे पवित्र पुस्तक एक धार्मीक पुस्तक ना आसा. हें पवित्र पुस्तक एक देवाचे उतराचे शब्दाचें पुस्तक आसा. आमेन. तें स्पिरिच्युअली पुस्तक आसा. आमेन. तें आत्म्यान भरलेलें पुस्तक आसा. कित्याक जाणा तुमी म्हणटाले कशें म्हणटाय ब्रदर तूं आत्म्यान भरलेलें. पळयात हेब्रेव चॅप्टर 4 वर्स 12 क्लियर म्हणटा देवाचें उतर दोनूय वाटांनी पाजायलेल्या तलवारी भाशेन. तो मनशाचो आत्मो जीव आनी कुडीचे सांदे दोशी करून भितर रिकता. आमेन. सो देवाचें उतर आसा तेका ताकद आसा मनशाचे भितर रिगोंक. प्रेज द लॉर्ड. सो ज्या वेळार तुमी वर्ड डिक्लेअर करतात त्या वेळार तुमच्या कुडीन ते उतर रोवलेले आसता. प्रेज द लॉर्ड. तुमच्या कुडीन ते उतर रोवलेले आसता. पळयात आतां तुमी म्हणटात न्हू लूक चॅप्टर 4 वर्स 18 हें उतर म्हाका केन्ना रुजू जाला केन्ना म्हाज्या आत्म्यान रिगला. 2009 ज्या वेळार आमचो थॉमस फादर आमकां शिकयतालो त्या वेळार तेणी म्हटलें राजू डिक्लेअर कर लूक चॅप्टर 4 वर्स 18 सर्वेस्पराचो आत्मो म्हजेर आसा आनी ताणी म्हाका अभिशेक केला. ज्या वेळार आमी तें म्हटलें आयज कितलीं वर्सां जालीं 2009 पासून म्हाका दिसता 15 वर्सां जालीं. 15 वर्सां 16 वर्सां जालीं तें उतर जिवें आसा. तें उतर डेट नासा. प्रेज द लॉर्ड. कित्याक जाणा हांव तें उतर डिक्लेअर करीत आसा आनी म्हज्या जिवितान तशें घडत आसा. सर्वेस्पराचो आत्मो म्हज्या जिवितान काम करीत आसा. आमेन. हेका म्हणटात रेमा उतर. प्रेज द लॉर्ड. हेका म्हणटात जिवें उतर. प्रेज द लॉर्ड. देवाची उतरां ही जिवी आसात आनी गुणवंत आसात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पूण कोणाक सजमता तांकां सजमता. कोणाक ना सजमना तांकां ना सजमना. आज बायबल आयज हांव तुमकां आयज क्वेश्चन करता. आज कितलीं जाणां बायबल वाचता ना. आयज कितलीं जाणांनी बायबल वाचला आसतलो. भोव थोडीं जाणां बाबा. भोव थोडीं जाणां जो बायबल वाचल्या नाच. भोव थोडीं जाणां आसात जेंच्यांनी बायबल वाचला. थोड्यांका वाचूंक म्हटल्यार कोण पळय बाकी आमी सगळें केलां. आयज आमच्या जिवितान आयच्या दिसा हांव फाल्यांचो दिसूच सांगना ना पूण आयच्याच दिसा सांगता. आयच्या दिसा आमी सगळें केलेलें आहा. सगळें आमच्या जिवितान केलेलें आहा. पूण आयच्या दिसा आमी बायबल उतर वाचलेलें ना. आयच्या दिसा आमी डिक्लेअर करूंक ना. आमकां दिसता काय ना हांव पान मत्सून ओपन करता बायबलाचें आनी जें येता तें उतर हांव वाचता म्हटल्यार म्हाजें वाचप पुरें जाता. ना. तेका वाचप म्हणनात ना. तेका भविश्य सांगणें म्हणटात. प्रेज द लॉर्ड. तेका आमी ज्योतिशी म्हणटा. कित्याक आमचें खंयचें बरेंपण हें आमी मत्सून उक्तें करून आमकां आमीच संतोश करता. प्रेज द लॉर्ड. आमकां आमीच धादोस करता मत्सून पान उक्तें करून. हें बाबा एक चिटी ना आसा. हें हावजी ना आसा. आमेन. नंबर्स ना आसात. हें जिवें देवाचें उतर आसा. तुमी खंयचेंय पान मत्सून ओपन करतात आनी तुमी सजमतात हें जिवितान आजचें उतर येयलें तें म्हाज्या जिवितान ना. तुज्या जिवितान येयलां तें उतर आजून पुरें जावंक. ज्या वेळार तें पुरें जातलें त्या वेळार तूं तें जिवीत घेवन बसच जायना पूण दर एकलें पान तूं तपासून पळयतलें. आमेन.
दर एकले पान तूं तपासून पळयतले. आमचे प्रॉब्लम कितें जाता जाणा, आमी पवित्र पुस्तकाक हात लावंक पळयना. प्रेज द लॉर्ड. आमचो प्रॉब्लम कितें जाता जाणा, आमी पवित्र पुस्तकां उखलून घेवन बसना मांडयेचेर. आमचो प्रॉब्लम कितें जाता जाणा, आमी सकाळ पासून पवित्र पुस्तकां घेवन चलना. आमचो प्रॉब्लम कितें जाता जाणा, पवित्र पुस्तक आमचें बरें शोकेशीन आसा पूण आमच्या काळजान ना आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सजमोन घेयात, पवित्र पुस्तक तुमकां सर्गार व्हरोंक शकता. सर्गार व्हरोची वाट एकूच जावन आसा, बायबल सांगता. ती म्हटल्यार जेजू क्रिस्त. आनी जेजू क्रिस्तूच सांगता, हांव वाट, हांव सत आनी हांव जिवीत. प्रेज द लॉर्ड. हें जिवीत खंय आसा? जिवीत हें बायबलांत आसा. खंय बरयला? जुवाचो पयलो अवेसारान म्हटलें जॉन चॅप्टर 1:3 क्लियर म्हणटा, ताचे समें जिवीत आसा. आमेन. ताचे समें जिवीत आसा आनी तें जिवीत जावन आसा मनशांका उजवाड. खंय जिवीत आसा? देवाच्या उतरान जिवीत आसा. ज्या वेळार तूं देवाची उतरां वाचताय त्या वेळार तुजे भितर जिवीत आसा. जशें हांव आतां ह्या वेळार डिक्लेअर करता, तुमचे भितर जिवीत उत्पन्न जाता. आमेन. उत्पन्न जाता. हालेलुया. उत्पन्न जाता. सजमान घेयात, आयज आमकां हांव नजर मारता जाल्यार आमकां खंयचो तरी ब्रदर वा खंयचो तरी आनीक देवाचो हें कोण तरी मनीस न्हू आमकां भविश्य सांगणारो जावं. आमच्या लायफांतलें आमकां फुडें रावन आमकां कितें तरी आमचे विशीं सांगणारे जाय. आमच्या फुडें जिवितांत कितें जाता तें सांगणारे जाय. आमचो बिझनेस चलतलो वा ना सांगणारे जाय. आमच्या फुडें जिवितांत कितें जातलें तें, म्हजें काजार जातलें वा ना, म्हाका सर्वीस मेवतली काय ना, म्हाका बरी बायल मेवतली वा ना, म्हाका बरो घर म्हाजें बांदतलें ना. आयज आमचें जे थोडे जे ब्रदर्स आसात ते अशा भाशेन सांगतात, फुड्यान आपयतात आनी डिक्लेअर करता, तुजे जिवितान अशें घडटलें, तुजे जिवितान अशें आसा, तुजे जिवितान आसा. म्हाका एक क्वेश्चन आसा, मागीर तेंच्यांनी एक सांगोचें, तेंच्या जिवितान तेंचें मरण केन्ना? प्रेज द लॉर्ड. तेंच्या जिवितान तेंचें मरण केन्ना? पळयात, हे अशें जें आसात न्हू ब्रदर्स, हे ब्रदर्स ना. दीस इज द फॉल प्रॉफिट्स. हे खोटे प्रवादी. कित्याक जाणा, सेम पेद्रूच्या फाटल्यान पावलूच्या फाटल्यानूय अशेंच फाटी धांवताले. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. अशेंच धांवताले. ज्या वेळार पेद्रूच्या फाटल्यान ते वस्तरी भुरगें धांवताले ते पासून अशेंच तेका पारखूचो आत्मो आसलो. एक सांगता चॅप्टर धर्मयुद्धांचो इतिहास सांगता, तेका पारखूचो आत्मो आसलो आनी ते पारखताले आनी आपल्या त्या धनियांक जोडून दिताले. प्रेज द लॉर्ड. पळयात, तुमी कितें चुकीचें करिनाकात. देवाची उतरां जर तुमच्या लागीं नात तर तुमी पॅरलायसीस जाल्लेली मनशां. आमेन. प्रेज द लॉर्ड. हांव कित्याक म्हणटा ह्यो वर्ड? कित्याक आमी अदू जाल्लेली मनशां. जर देवाची मनशां आसान ती देवाची उतरां घेवन चलतात, ती दुसऱ्याचेर डिपेंड नासतात. ती दुसऱ्याचेर डिपेंड नासता. हांव म्हाजे स्टडीन केन्नाच सांगना ना तुमी म्हजेर डिपेंड रावात. म्हज्या भुरग्यांक विचारात, ती केन्नाच म्हाका फोन करून सांगोची ना म्हाज्या खातीर प्रेयर करात म्हणून. ती स्वता प्रेयर करूंक शिकल्यात आनी ती दुसऱ्यान पासत प्रेयर करतात आनी ती हील जाता. आमेन. आनी हेकाच म्हणटात क्रिस्त जिवीत. तूं कोण ना आसाय, तूं कोण ब्रदर नाय आसाय, तूं कोण आनीक कोण नाय, तूं एक देवाचो सेवक आसाय आनी सोबीत रित्यान तुवें काम करूंक जाय. प्रेज द लॉर्ड. तुमच्या शब्दान न्हू पूण देवाच्या उतरान काम जाता. प्रेज द लॉर्ड. देवान हो संवसार बांदलो आपल्या उतरान न्हू, तुमच्या उतरान. प्रेज द लॉर्ड. देवान हो संवसार बांदलो कितें भविश्य सांगून न्हू, देवान हो संवसार बांदलो आपल्या एकल्या उतरान. आमेन. हेब्रेव चॅप्टर 11:3 एकाच उतरान. सो पळयात बाबा, कितें करतात तें चिंतून करात. खंयचे तरी एक स्पिरीट येवन भितर रिगले जाल्यार न्हू भायर सरचें न्हू तें. प्रेज द लॉर्ड. सो हांव कितें सांगूंक सोदतां तें लक्ष दियात. देवाची उतर कितें सांगतलें पळयात. पवित्र पुस्तकाक एक बरो जागो दिया. पवित्र पुस्तकाक एक व्हडली मान दिया. कित्याक जाणा, आयज पवित्र पुस्तक तुमकां साल्वार करूंक जाता, न्हू खंयचें आनी. पवित्र पुस्तक तुमकां साल्वार करूंक जाता. पळयात, विचार करात आनी चिंतात आनी चलात. कित्याक पवित्र पुस्तका वरवीं जिवीत आसा, तेचेर जिवीत आसा, तेचे वरवीं जिवीत आसा आनी तें जिवीत जावन आसा मनशांक उजवाड. तें जिवीत जावन आसा मनशांक उजवाड. आमेन. गॉड ब्लेस. थँक्यू जिजस. हे भुरग्यान पासत तेंच्या जिविता पासत तेंच्या जिवितान तूं वाडटाय आनी तूं
सोबीत रितीन काम करताय तेचे ह्या वेळार तूं उलयताय त्या उतरां वरवीं ती स्वतंत्र आसा, फ्री आसा जेजू क्रिस्ताच्यान. एक सेकंद नाका उठोन चलोंक लागून. जेजून म्हटल्यार उठ आनी चलोंक लाग, चल्लो. एक सेकंद नाका. इतलें पावरफूल जावन आसा. कोणाच्या मनशांची आदाराची आमकां गरज ना, देवाच्या उतरांची सामर्थ्य आमकां पुरो. आमेन. देखून बायबलचे वर्स म्हणटा, जर सर्वेस्पर देव म्हज्या सांगाताक आसा जाल्यार अशी खंयची वायट शक्ती हाची म्हज्या विरुद्धाक उबी रावतली. येस, म्हजो देव म्हज्या सांगाताक आसा जाल्यार अशी खंयचीच वायट शक्ती ना जी म्हज्या विरुद्धाक उबी रावतली. आमेन. गॉड ब्लेस.